जय भोजपुरी बड़ा हम एक बार फिर से आप लोग के बीच में लेके हाजिर बानी आप लोग के आपन भोजपुरी भाषा में एगो नया रिएक्शन पावर स्टार पवन सिंह के टी सीरीज कंपनी से एगो नया गाना आ चुकल बा। जाना गाना के बा राइट साली पे बात जीजा के। जी भैया, राइट साली पे बात जीजा के। जीजा साली के ऐसे भी भोजपुरी में बिहार यूपी में एक अलग ही रिश्ता होला, अलग ही प्यार होला। वो चीज के गाना में दर्शावल गिल बा, देखावल गिल बा। तो गाना ना हम पूरा सुनले बानी शॉर्टे रील पे जौन देखे के मिलल हुई जौन, तो पूरा गाना अभी तक हमारा कंफर्म नहीं है क्वेश्चन बा का बा, लेकिन गाना देखे खातिर बड़ी बेचैन बनी। ऐसे सोचनी है कि जल्दी से रिएक्शन करके आप लोग के बीच में रिएक्शन डाल दिया जाए और रिव्यू भी आप लोग बीएफसी न्यूज भोजपुरी पर जरूर देखम जा। जी भैया, तो ज्यादा ना बकवास करते हुए रिएक्शन शुरू कर जाओ। और आप लोग कई गो रिएक्शन जौन बा ब्लॉग बाट तो इंस्टाग्राम पर हमारा के जरूर फॉलो करम जाए। जी तिवारी जी इंस्टाग्राम आईडी के हमारे फॉलो कर लीजिए, फेसबुक फॉलो कर लीजिए। ओइजा जौन भी रिएक्शन ब्लॉग बा, बाकी इहो जौन रिएक्शन बा करो के डाल देम। बाकी कई रिएक्शन जौन यूट्यूब पे ब्लॉग बड़े सब आप लोग के वो जगह पर मिल जाए। जल्दी ही हम कोशिश करते हैं कि टेलीग्राम ग्रुप भी, व्हाट्सअप ग्रुप भी आज चैनल बनावल जाओ, जो मैं आप लोग के ज्वाइन करम। वही भी कई सन गाना जो इंस्टाग्राम और फेसबुक भी ब्लॉक होता है। ज्यादा बकवास ना करते हुए पावर स्टार पवन सिंह के गाना सुनल जाओ। और ई गाना जौन बाटे इनकर हिंदी जौन टीम बाटे हिंदी, सबीर अहमद बाड़े जे कि म्यूजिक भी बनावे ले, गाना भी लिखे ले। और उनके कंपनी से पुरान कोई गो हिंदी गाना भी अले से F1 म्यूजिक जौन कंपनी के नाम बा। जौन अभी गाना आई रहे कमरिया पे साड़ी, वो गाना भी मस्त रहे। तो ही कुछ फ्लेवर के गाना लाग रहा बा आगे टीजर देखला से और जो टीजर में वीडियो देखे के मिलल उसे लाग रहा बा। तो चैनल को सब्सक्राइब कर दिया। ज्यादा बकवास नहीं करते हुए गाना शुरू कर जाओ। बात फेस टू फेस कैली तोहरा जी के दई के साली रिप्लेस कैली। ऐसा का गलत फहमी न हो जीजा। जी सुना जीजा फ्लर्ट करे और बम फिगर के टच करे। बढ़िया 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 बढ़िया। जी सुना जीजा फ्लर्ट करे और बम फिगर के टच करे। विंटर के सीजन में आवा निकट, छोटा सा कपड़ा है भारी विपत। शर्म करी आई नतीजा चॉकलेट संग मजा लपी जाका। राइट साली पे बाजी जाका, राइट साली पे बाजी जाका। वेस्ट हो जाई न दुनिया न तेजा का। राइट साली पे बाजी जाका, राइट साली पे बाजी जाका। मजा मजा मजा। अरे क्या वाह। तो नहीं कि भोजपुरी गाना एकदम एनर्जी बहुत सीरियस। छोटी जींस में गोरी लगती तू हॉट हो, शॉर्ट पहन लो तो फिर जैकपॉट हो। क्या लाइन बन गया। छोटी जींस में गोरी लगती तू हॉट हो, शॉर्ट पहन लो तो फिर जैकपॉट हो। जीजा के समझाना नेचर है फ्लर्टी, मोटी नजरिया में फिल्म है डर्टी। तोहार अंगड़ाई बड़ी हाई फाई, होटल शर्म कर सोची भतीजा का। हिंदी भोजपुरी मिक्स है। कॉम्बिनेशन पासपोर्ट और वीजा का। राइट साली पे बाजी जाका, राइट साली पे बाजी जाका। वेस्ट हो जाई न दुनिया न तेजा का। राइट साली पे बाजी जाका, राइट साली पे बाजी जाका।
ई गाना देखला के बाद एगो दिल के बात निकल बा कह दी तो ये हमारा बात से कितना आप लोग एग्री बनी जो जरूर बन जा। वो हीरोइन के तो हम नाम नहीं के पता काहे के लिस्ट लेके बैठल नहीं रिएक्शन है रिव्यू में ई सब बात कर ली का नाम हो हीरोइन के नाम बताएं जा। बाकी अगर अभी हम कुछ देर में रिव्यू करम क्या कभी दोबारा और वीडियो देखम तो रिव्यू करम वेबसी न्यूज भोजपुरी पर रिव्यू डालम तो सब नाम पता चल जाए। हीरोइन के साथ एक और गाना आवे के चाहिए ई बताएं जा। ये हीरोइन के देखला के बाद अभी तक मन ना भरल है खुद हमार ना भरल है आप लोग एक गिरीश बानी जगना और पावर स्टार पवन सिंह के साथ ई तो साली वाला रिश्ता रहे उतना ना भइला तनी ऐसा साली जीजा के रिश्ता रहे तो तनी दूरी बनल लेकिन एहमे असली गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड पति पत्नी कुछ भी बने एक मैटर एक गाना तो बने के चाहिए हीरोइन के साथ पावर स्टार पवन सिंह के साथ गाना चटपटा मसालेदार बढ़िया रहे और जल्दी पछी ना गाना। लेकिन जब ये गाना का आप ध्यान से सुनो देखिए हम जितना अब तक टीजर और जितना इंस्टाग्राम पे शॉर्ट देखनी है गाना के सच बताइए गाना के क्वालिटी तो लेवल बजट लौकता लेकिन उ चीज शब्द अभी जल्दी शब्द आदमी माइंड में पचत नहीं के जौन सब तो हिंदी भोजपुरी दोनों मिक्स बा टी सीरीज हम भोजपुरी पे गाना आइल बाटे तो तनी से पचत नहीं के लेकिन हम रिएक्शन करे जब ध्यान से बैठनी एकदम पूरा फोकस करनी है तो गाना के मतलब एक एक लाइन कहा लागत है हमारा तो सच बता दूं जब ध्यान से ना देख रहे बस रील पे देख रहे जैसे देखा तो उतना अच्छा ना लगा लेकिन पूरा जब बैठ के देखनी है ध्यान से देख लो तो वीडियो से मन नहीं के मन करता और देखी बार बार देखी इतना अच्छा वीडियोग्राफी कर ली इतना मतलब हद तक गाना पवन सिंह के जो इस टाइप के जो गाना आ रहा है हिंदी लेवल के गाना बा ये सब गाना के बारे में अभी जज करे के मतलब कभी मतलब बेवकूफ़ी बाटे कहे कि भोजपुरी के हिसाब से जो लेवल पे गाना जो चीज बना रहे बड़े पावर स्टार पवन सिंह जी सिर्फ भोजपुरिया दर्शक पसंद नहीं किया ये भोजपुरिया दर्शक उ जे बिहार यूपी के होते हुए भी हिंदी गाना देखत रहे बॉलीवुड गाना देखत रहे पंजाबी गाना देखत रहे उ लोग दर्शक की बहुत ज्यादा पसंद आवेला बा उ सब दर्शक जे बारे एक गाना से अट्रैक्टिव होके भोजपुरी मतलब भोजपुरी से प्यार करे भोजपुरी ऑडियंस बनी हन और बड़ा लेवल पर भोजपुरी के और नाम हुई तो ऐसा कुल ऑडियंस की गाना बहुत पसंद आवेला बा जौन गाना भोजपुरी जौन जे लोग भोजपुरी गाना के ऐसे चीप ढोढ़ी चोली लहंगा समझ के ना सुनेला वैसा कुल घर में जे शहर उहर में रह रहा लोग पढ़त लिखत बा लोग उ लोग कहीं ना कहीं इस सब गाना के बड़ी मतलब सुनी लोग अपना घर में प्ले करी लोग बाल बच्चा लोग को देखी सुनी तो गाना जबरदस्त बा और जे साली के बढ़िया देखावल गई बा बहुत चटपटा लाग रहा बा मजेदार लाग रहा बा अच्छा लगा जौन पवन सिंह प्रयास करत रहे बहुत बेहतर बा आवेला दिन में इस सब गाना आज भले उतना रिस्पॉन्स ना दस उतना पूरा ग्राउंड लेवल तक ना बाजे लेकिन आवे वाला दिन पे ये सब गाना के राज बाटे आप लोग का कहना बा ये जोड़ी एक बार एक और गाना बनावे ये बात से आप लोग सहमत बन जाएगा रिव्यू में बाकी पूरा बात डिटेल्स हुई वीडियो ऑडियो क्वेश्चन बाटे सब कुछ आप लोग बीएफसी न्यूज भोजपुरी पे रिव्यू देखम जा अभी जाता नहीं गाना का और देख दू खाली देख के बढ़िया रिव्यू आप लोग लेवत जय भोजपुरी एक बना के रखी जाए इंस्टाग्राम पे फॉलो कर जा और चैनल सब्सक्राइब कर लीजिए।